राम राम राम। मेरा भजन बेटा सुणने चाहो नी, तो आ लालड़ियो बटन दबा द्यो और सुणिया घंटी बजा द्यो। राम राम, राम राम भाई, राम ही राम। अरे भाई, आज थाने शनि महाराज की कथा सुणाऊं। शनि महाराज की कथा सुणाऊं भाई, सीख लियो और सिखाइयो। राम राम, राम राम। तो भाई, एक बामण हो, बिरामण हो, शनि महाराज की माला फेरतो। माला फेरतो जणा मां बैठतो कोठे के, कोठे में माला फेरतो बावड़ो, जणा भगवा तड़का बड़का करे के भाई मां बैठ गयो सुसरो। राटो ल्यां, कोई सब्जी भी चीज ल्यां और ल्यां, कुकर बोलां, कुकर कवां, अर मार बैठ गयो बूढ़ियो। बापड़ो बठूं बो तो नीसर के बारे बाखळ में बैठ गयो। बाखळ में बैठ गयो तो बठी रोळा करण लाग गई के मांयूं निकलियो, अठे आर बैठ गयो, अठे कोई गा बाछो दूवां, नीरां, बंटो द्यां और करां, बोलां तो कुकर बोलां, अर अठे आर बैठ गयो। तो भाई बठूं बापड़ो खड़ो हो गयो, बठूं खड़ो हो गयो, जोड़े की पाळ पर जार बैठ गयो। जोड़े की पाळ पर जार बैठ गयो, तो बठूं भाई देखर बोली, बा तो बठी तड़का बड़का करे। के साल मुंह काढ़ियो बठे आ गयो बाखळ, बाखळूं काढ़ियो अठे आर बैठ गयो, अठे ऐनी कसूतो बैठ गयो। तो म्हे घड़ियो चकां, किनी बतळावां, तो कुकर बोलां, कुकर कवां। पहली आळा भाई घूंघटा राखता घणा ही। जणा बोलती कोनी, बोलती कोनी, जणा अब कवां किने? बापड़ो बठूं ही खड़ो हो गयो बामण, बठूं खड़ो हो गयो, अनरोई में उठ गयो। अनरोई में उठ गयो, पीपळ के हेठे जाके माला फेरे शनि महाराज की। तो बीं में भाई शनि महाराज निकळे, माला फेर खड़्यो हुए, जणा वो कह दियो के बोल बिरामण मैं तने टूठूं, बोल बिरामण मैं तने टूठूं। तो वो तो सुकण लाग गयो, बामण सुकण लाग गयो। बामणी देखर बोली, हे महाराज, थे सुको कुकर, एक ही तो घर में खाण पीण आळा, आछी रोटी घालां, आछी बूझता जे थे सुको कुकर? के के सुकूं बामणी, बात ही ना बूझ। के मैं ना बूझूं तो कुण बूझे? अर थे सुको कुकर? के के सुकूं, तने ठा ई है के अठे माला फेरो जणा बीनणियां ने कोनी सुहायो, बाखळ में जार बैठ गयो तो ही कोनी सुहायो, जोड़े की पाळ पर उठ गयो तो ही कोनी सुहायो। अर अबे अनरोई में उठ गयो मैं। अर बठे जार माला फेरूं शनि महाराज की, तो बठे केड़ा भूत है, पलीत है, की है। अर अबे निकळे जको कह के बोल बिरामण मैं तने टूठूं, बोल बिरामण मैं तने टूठूं। तो हे महाराज, बे है शनि महाराज, कोई भूत न कोई पलीत है। ए थारे लागसी तो श्रीफळ थे छोटे छुटकलो मांग लियो। चंगा भाई, गयो दूसरे दिन। गयो माला फेरे तो माला फेर खड़ो होयो जणा शनि महाराज तो बोलिया के बोल बिरामण मैं तने टूठूं, बोल बिरामण मैं तने टूठूं। के भाई कुण की है, भूत है, पलीत है, की है? अर के टूठे? के भाई ना भूत ना पलीत की कोनी, मैं हूँ शनि महाराज। अर तेरे 14 साल को लागस्यो। 14.5 साल को। ना महाराज, इतो कोनी झलो। तो भाई तेरे 1.25 साल को लागस्यो। ना महाराज, इतो ही कोनी झलो। तो भाई तेरे 1.25 महीने को लागस्यो। ना महाराज, इतो ही कोनी झलो। तो भाई के कर भलाई बामण, तेरे 1.25 पहर दिन चढ़सी नी, इतो तो तेरे लागस्यो। ब्राह्मण देख बोल्या, कोई बात है, 1.25 पहर दिन तो इने बिने फिरस्यो जिते नी हुजी। चंगा भाई, आ गयो घरे। घरे आ गयो तो वो तो आ दिन गई उठते ही निमटण उठ गयो। बारे बन में निमटण उठ गयो तो जागे आपको अनरोई के मां दो बाजरी का बूंटा खड़्या, एक लोहिया की बेली, दो लोहिया लाग रिया। अर तोड़ लोहिया दे सिराणे सो गयो। सो गयो तो राजा का कंवरा शिकार खेलण गएड़ा। अर घरे आया जणा राजा ने तो कणी कह दियो, दोखी आगे, के ओ बामण राजा, तेरे तो फलाणो फलाणो बामण है जको कंवरां का सिर बिनास लिया है, क्यां का सिर तार लिया। के करीजे? के करीजे, बीने सूली को हुक्म दियो। आगे जे तो देखर बोलियो, ओ बामण नाई, अर तैं जका के बींगा राजा का कंवरां का सिर उतार लिया? के ना भाई, मैं तो कोनी उतार्या। कोनी के तेरा चक गोडो कर ऊंचो। गोडो ऊंचो करे तो लोहिया का सिर बण गया। सिर बण गया के हाँ, देख रिया शनि महाराज की दशा लाग गई। राजा का वे नौकर चाकर देखर बोलिया, चाल तने सूली को हुक्म है, अर चाल सूली तोड़स्यां। ले गया, ले गया, सूली के कन्ने ले गया। जिते ना राजा का कंवर तो आ गया, घोड़ा हिणकता, कंवर चींकता, खटपट करता आ गया घरे। आ गया, देखर बोलिया, राजा, कहे महाराज थे कठूं आ गया छोरो, थाने तो फलाणा बामण थारो सिर उतार रिया। के ना पिताजी, म्हारे सिर उतारणी कोई धरती पर ही कोनी। अर म्हे तो आछा शिकार खेल्या, आछा शिकार लाध्या, अर आछा म्हे तो खेल कूद के घरे आ गया। आ गया तो जाओ, जाओ बी बामण ने अब जको बीने सूली तुड़ा देसी, अर प्रायश्चित मेरे लागसी। अर अब आप ऐसा को मीने रा प्रायश्चित क्यों उतरसी, ल्याओ, भाज्या ही जाओ। बा नौकरानी फेर तगड़िया, तो बाने ले बुला कहे महाराज ने सूली ना तोड़ियो। ए राजा बुलावे है। जणा भाई भाजी आयो राजा, देख बोलिया, बामण आयो आर बोलो, बोलो महाराज। के भाई बोले के तने अब महाराज दूं आ रे। ए तू मांग मांग, कोई मांगे तो तने इनाम दूं। मांगे तो तने इनाम दूं। के भाई मने के इनाम दे, के भाई मैं तो तने सूली तुड़ा दूं। अरे भाई, के ना महाराज, मेरे शनि महाराज की दशा लागेड़ी। अर शनि महाराज देख कर बोलिया, 14 साल को लागसी। मैं क्यो भाई कोन झल्या न कहे, 7 साल को लागसी, कोन झल्या कहे, 1.25 साल को लागसी, कोन झल्या बण कह्यो, 1.25 महीने को लागसी। मैं कह्यो महाराज कोन झलो। जणा कहे की कर 1.25 फेर दिन चढ़सी ते तेरे लागसी। मेरे तो शनि महाराज की दशा। ए महाराज 1.25 फेर दिन चढ़ियो जिते लाग गया। अर शनि महाराज आपको चुटकलो दिखाल दियो। अर मेरी दशा उतर गई, तेरा कंवर घरे आ गया। ए महाराज सबने ठूठी महाराज, बामण ने ठूठी सी। सब बात को सुणो जका सगळा ने हंकारा देवता ने सारा ने कहियो, राम राम, राम राम, राम राम, राम राम।